मुंडा हुबरताणी स्टेज स्वीकारन भजन करेर ताकद किंवा भजन करेर हिम्मत मार छेनी। छेनी, छेनी। कारण शाळा शिकेन गयो कोनी वतेक अज्ञान सूं। हा। तमार सरीके महात्मे उंदूर दर्शन ही कोनती, वोरे बदले म एक कमजोर सूं। वा रे वा। घणे बोल रे भाई। कधीतरी एक दी चार साकी सीख मेलो तो वो दी चार साकी मस्कातो तो जना मनसे लोक बलारेच, म डिगऱ्यारो छूं। ओतरा, ओतरा। पण भजनेरो काई रहस्य कळो कोनी। केताणी म तमेन सेन विनंती करताणी तमारे सेरे पगे पर मारो माथो मेलताणीन। ऊपर कर ले तसे माइक तो। म सदार लुजो ना। हा। तमार सेरे पगे पर माथो मेलताणीन मार सेवान सुरुवात करू छूं। ये सेवारे माई कम जादा पड जातो हूँ। वा, वा। तो तमार सेरे कंती माफी मांगू छूं। पामणो केन आयो छूं, पामणोज केन डगर जाणू, अतरी अपेक्षा तमारे मुंडाक मेलू छूं। हमारो हरिभक्त परायण अशोकरावजी महाराज चिखलीकर। वा, वा, वा। व तसेच हमारा हरिभक्त परायण शिवाजी महाराज आंबेगावकर। अब तीन वडते आयगे जन एक राठोड हेगोच आपणे माई। शाबास, तमारा जादा राज कती भी लीड। अशोक भिया चिखलीरो जाधव। हा। शिवाजी आंदेगावकर जाधव। वा, वा, वा। अन सारमाळ्या राम्या बी जाधव। जाधव। अब एक उत्तम गुरुजी मातम राठोड। आज काई वर विलाज छेनी, एक तो वर बेटरी आत फिको पड मेलो भेटाऊ। हा। वरो काई सळगेनी आज। वा, वा। हॅलो। तरी पण प्रयत्न करू छूं, हुशार छ बेटा, घणो हुशार। हा, हा। मुंडी होटो सरकान मारच। वा। तरी पण देखा कुंकू जम जायचो देख द्या। देख्या, देख्या। भजनेन सुरुवात। कर हे रो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे ओ नमः। सेवालाल भगवान की जय। लंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता माघडे पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय। तम बेटे तो सेन तमेन रामेरो हुकमा दिनो। वा, वा। कुण दिनो? तो। हानो, हा। हा ना। ज्ञानेश्वर माऊली क्यो जे जे बेटे छे, से बेटे छे। से राम छे। वा। केताणी येंदुन राम कृष्ण हरी। हा वा। एवढी से बेटे छे। से बेटे छे। एकांत कोर बेटीच केन कोनी? का? बेटीच, बेटीच। बेटीच ना, बेटी घेरे जाणे। विषयम गोरमाटी भजन सदरीनी। हेडी। जको उपरे मस्काय, जको झेटरे मस्काय। अतराच बस। काय केरेच, कसे पर्यंत केरेच काय? मग एवढी बेटेच ना, याई केरेच, बेटेच, बेटेच। आजी काय माटीच काय, हे बेटेच। एकी हुबे जको तर काय ना, बेटेच केरेच जा। ये कोण छे? बाई। एवढी लार छामेन तर काय नाही, एवढं तर का? ये कोण छे? बाईच छे। याडीच। पण येंदुन बेटेच काय? बेटे। वंदून बेटीच काय? वा, वा। हानु क्यो कोण रहू? कोणी, कोणी? राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे। रूप पाहता आलोचनी। ए वा भाई वा। बोल, बोल। झाले रसाधनी। ए हा, हा। सोई जनी भजन। हरे जय जय राम कृष्ण हरे। हरे जय जय राम कृष्ण हरे। तो हा विठ्ठल बरवा। तो हा माधव बरवा। राम कृष्ण हरे जय जय राम। गुरु रे। राम कर। रे। हेलो। जय राम गुरु रे। बरोबर आहे की दादा हे? हॅलो, हा। तुमचं तुम्ही बघून घ्या ते, बरोबर आहे की कसं आहे ते। आता माझं काम चालू करतो। सर। आंबर मग घणवळा बोलेवाळो छे रे बेटा, काय करजो, 1-2 मिनिट करलं मारो। हा। वा, वा। अबेती चालू कस दारा। सतगुरु मार्ग वतायो। ए बाबा। मायारो सागर लंगायो। गुरुदेव मार्ग वतायो, मायारो सागर वतायो रे। सतगुरु मार्ग वतायो, मायारो सागर लंगायो रे। गुरुदेव ई तारी रंजना। आयो मरण ये मानवेन। पूर्ण कथा तुझ करायो। मायारो सागर लंगायो रे। सतगुरु मार्ग वतायो, मायारो सागर लंगायो रे। वा, वा, वा। सतगुरु मार्ग वतायो, मायारो सागर लंगायो। हा। ये उपमा देरो छूं तमेन का बाबा? वा रे वा। मनक्यार जन्मेर माई एकच मनक्यान करतो आज वाया। एकच, एकच मनक्यान। मनक्यान करतो आज पाळणो। वा। मनक्यान लता कपडा पेरतो आवच। हा वा। मनक्यान सगाई करतो आवच। आवच। हा। हा। मनक्यान चारेम बेसतो आवच। आवच, आवच। मनक्यार नियाच से जलम। से जलम मनक्यार निया। मनक्यार निया से जलम छ। हा वा। कुत्री कुत्रारो जलम छ। छ, छ। पण कनाई एकेम एक आई नी। आई नी, आई नी। अन आय तो सदेर रे। रे नी। वो काई तो नक्की भशी शिवाय। रे नी। रे नी। वा। आपण समज लेणो। हा वा। आपण समज लेणो, आपण कतरी कतरा छेनी। छेनी, छेनी। आपण हाल्या भेसी छेनी। छेनी। आपण मनक्या छा रे। मनक्या छा, मनक्या। केताणी मनक्यार जलमेम से शिकायो भगवान। हा वा। वाया नातरा कु करणो। कु करणो जको शिकायो। हा। हा वा। मनक्या जलमेन आवगे जेर बाद माई वागणो कु। हा। मनक्या वागणो कु। कु वागणो। वागे जेर बाद जना मरण आवगो आपणे मरगे। हा वा। जेर बाद मरगे जेर अंतविधी करणो। कु। येन भजन केरो छे। हा वा। गुरु मार्ग वतायो, मायारो सागर लंगायो रे। सतगुरु मार्ग वतायो, मायारो सागर लंगायो रे। सीता जानकी केरी रामेन। ए हा। तारो बाप चलो गो छोड़न। याडी बापेरी सेवा करायो, मायारो सागर लंगायो रे। सतगुरु मार्ग वतायो, मायारो सागर लंगायो रे। सीता केन लगी सीता। हा वे। अशोक भिया सरोज गई। कोनी, कोनी। सीता केन लगी, प्रभु। हो। जग तोन राम कच। कच। जग राम कच। तोन राम कच। हा वे। अन तारो बाप कलागो हानु हेगोच कनी केरोची। हा वे। तो बापे सारू जर न जाते ह्या तो आपण काई कामेर छेनी। बाप डगरगो। हा वे। बापेर खबर लागी। लागी, लागी। अन राम केरोच म होटो जायवाळो छेनी। केरी धर्म पत्नी ओन। सारी जग कच राम तोन। भाई बोल। मत नामेन बटो लगायो। मायारो सागर लंगायो रे। सतगुरु मार्ग वतायो रे। मायारो सागर लंगायो रे। धर्म पत्नी जेन केरेचा सीता केन लगी, प्रभु। हो। नामेन बट्टो मत लगाळ। मत लागेत कला हो। ए, जाणू लागेच रे। हावे। जना राम कछ। काई को? सीते। हो। सीते। हे। म मार मने काई वाते सांभळो मत दादा। मत सांभळो। ई सारमाळे राम्या बोलरो केन सांभळो मत। मत, मत। ई एक मालक बोल मेलो शब्द। हावे। ई एक मालक दे मेलो शब्द। दे मेलो, दे मेलो। आणि ऊ शब्द तमारे मुंडाग वापर करू छु। वा। बाई छेनी आपणी। दिटो म, दिटो दोई बोडीन दिटो आता। हा। छ अंतकरणे माहिती। छ, छ। करी चार पिसा खर्चा जारे हणू। हा। खर्चा जारे हणू केन वाटरो हणू। वाटरो हणू। तरी पण पेटे माहिती करीच। करीच, करीच। कधी कधी बोडी पेटे माहिती तेरवी करेन याडी। हा। दोन रिसारीस का बेटा? रिसारीस। का टांग लांब खाली दिली? गोडा दुखरे। फिल्टर पाणी पिंतो। वा। हॅलो। मारे मने ती काई केरो कोनी, ई सारमाळे राम्याच केन सोमळो। मत, मत। याडी सोगन लबाडी कोनी केरो बेटा। हा। भजनेर माई 20 फुटे पर जदी काई टांगे लांबी करत मन क्या। हा। वो आंगेर जन्मे मानू होसे। वा। म कोनी केरो मार मने। कोनी, कोनी। कारण वोन एक पुरावा छे। छ, छ। सीतारी वात सांभळन। राम केरो छ र समजान। भाई बोल। ये देशे मा कसे ना। मायारो सागर लगायो रे। गुरु मार्ग बतायो, मायारो सागर लगायो रे। राम प्रभु के लगो सीते। ओ। सीते। ऐ। म होटो जर डगर जायूं। वा रे वा। म जर आज होटो डगर जायूं। डगर जाय तो। मार सरीको मनक्या जर होटो डगर जाय तो लार पत काई करेवाळ छ कला गो। हावे। लारे लोक ये काई करेवाळ छ। काई करेनी हो। केनी कळता छ तो केनी अनकळता छ। वा, वा, वा। येसे म वागरो जूं तो वागे तो ठीक। वा। म जर नेमेती न वागतो हूँ। हावे। तो लारे लोक नेमेती वागेवाळ छेनी। सीतार आंकी माई पाणी। आतरे ताणी कामेरो छेनी। भाई बोल। मारो मालक घरे न आयो। मायारो सागर लगायो रे। गुरु मार्ग बतायो, मायारो सागर लगायो रे। शेवटी बोडी कजेन कळवळाती केणो लागच। हा। कळवळ। कळवळ रेणो लागच। अन वळवळ वेगळो। वळवळ वेगळो अन कळवळ वेगळो। कळवळ वेगळो। हा वा। अन वळवळ वेगळो। वा रे वा। कळवळा म्हणजे जे मनक्या अंतकरणे माहिती कळवळ करच। हा वा। ओन कळवळा कच। वा, वा। अन हमारे उत्तम गुरुजीने जे करच एन वळवळ कच। वा, वा। किदा कोणती आजी आप करेवाळा छु। आप करच उलारे बार देखो नी। हा। नी दादा। अच्छा, अच्छा। साफ सफाई, साफ सफाई केवढं लागेल? केवढं लागेल, केवढं लागेल? साफ सफाई काय धामणा साफ केतो। हेड केतो आहे। हा। वळवळ वेगळो। हा वे। आणि कळवळ वेगळो। वा, वा, वा। ऐसी कळवळ्याची जाती. करी लावा विना प्रेती. धन्यवाद रंगराव जाधव। रंगराव मारुती जाधव। येळेगाव। येळेगावकर लक्ष्मण तांडा। ये बापू तर्फेती हमारी भजनी मंडळीन 101 रुपयार पारितोषिक आवच। तो मार भजनी मंडळ सहित म उंदरो अर्धे गाभिने करू। सेवालाल भगवान की जय। वा गुरुजी, जना सीतान राम प्रभु के लगो सीते, तारो धर्म तू पाळ। पाळ तारो तू। मारो धर्म पाळू चुक लागो। वा। पण आपणे होटो जातू आहे नी। आज काई तोई करारा। हे याडी बापेन। आज कुई तोई करा रे, याडी बापेन। आज कु तोई बोला रे। याडी बापेन। वा। सीता देवी केन लगी, आज काई तोई करा याडी बापेन। करा, करा। आज कुई तोई बोला याडी बापेन। हावा, हावा। वा, वा। तो येच मारे भजनेन आज खरोखर याडी बापे सारू काई करेर छ, सीता केरीच। हा बा। प्रभु रामेन काई करा। हा, हा। आज काई तोई करा याडी बापेर नामेती। केरीच। आणि ऊ नाम आजे ताणी ये पृथ्वी तले पर गाजरोच। हा। आणि आजे ताणी चालरोच। वा, वा, वा। ये भजनेरो बूड, ये भजनेरो बेस, हा। हेची दान देगा देवा। तुझा ईश्वर न व्हावा। ये अभंगे पर लगाडे। हा। आणि आते ताणी लाय। वा। गुण गाहिने आवडी ये शब्देन लिदो छू। वा। अंग न लागे धन मुक्ती संपदा। हा। ये शब्देरो उलगडा जना मन वेळ मळिये वजी। वा। तो तमेन क्यूं आणि तेरवी कहा करच, मनक्या किदे तो काही होच। हा। येरे बदले माहिती मेन जत्रा मन जमे ओतरा समजायूं। वा, वा। आस अपेक्षा मानन मारा आतच वेळ हेगी पूर्ण असो जाहीर करू छू। हा। आणि येच भजने तमारोज नी, येच भजने पर आनंद मानताणीन। 100 रुपया। तो हमारो येच स्वर्गीय याडीरो मोटो बेटा शिवाजी साहेब ओर तरफेती 100 रुपया पारितोषिक आव। आपण भजनी मंडळ हृदय का सेवालाल भगवान की जय। घडी घडी री विनंती बाप तोना सेवा भाऊ। अरे गावणिया रे लाओ। अगल बगल पर कोठारे। आत बेटे जेरी लाओ।